अमन, अब हम तोहरा के फोन करे वाला रहे। सर। दिल्ली जेएनयू से प्रोफेसर चटर्जी के फोन आयल रहे। तोहर सब जनरल सो देखले बाड़न, बहुत इम्प्रेस भइल बाड़न। तोहरा क्यों यही समय दिल्ली बुला रहल बाड़न। अगर तू उनके अंडर में रह के प्रैक्टिस करबा ते पीएचडी के अलगे क्रेडिबिलिटी मिली। सर पल्लवी, पल्लवी हमरा तहरा से बात करे के बा। हम लोग कुछ बतावे के बा। हम आवत नहीं। एक हाँ, बार ठीक बा, फिर ठीक बा, से आजा। सोचला ना, हम अच्छा से सोच ले बानी। अरे सब लोग इतना सीरियस काहे बड़ू? एगो गुड न्यूज बा, सुनबू तू लोग? हमनी के शादी कर लेवे के चाहिए अमन। काल हमार घर में शादी के बाद चलत रहे। पापा स्टेटस घर पता ना का बोलत रहन। हमरा समझ में आ गइल बा कि उ कोनो हालत में हमार शादी तोहरा से ना करी है। अमन, हमनी के कहीं और जाके शादी कर लेवे के चाहिए। वो तो कर ले जाई पल्लवी, लेकिन ऐसे अचानक और वो भाग के शादी करे के का जरूरत बा? अगर हम अभी भागब तो लोग हमरा के बुरा बोली है। अगर उन्हें हम एंगेजमेंट चाहे शादी से पहले भागब तो पूरा फैमिली के बुरा बोली है और वो हमरा के अच्छा ना लागी। लेकिन अभी के अभी शादी। अमन, तू हमरा के कहाँ ले जाइबा, कैसे रखबा, हम तोरा से कभी ना पूछब। हमरा के तोहार प्यार के अलावा और कुछ भी ना चाहिए। अब एक हफ्ता रुक जा, हम कुछ सोचता ना, काले चला जाओ। पैसा के चिंता तू मत करा, वो सब हम देख ले बमन। पैसा तब फिर का परेशानी बामन? तो हमरा से शादी तक करबा ना? चला कर ले जाओ। I love you man। चला भाई, देर मत लगावा, जल्दी करा। सर। ए अमन, अरे अमन, घर ही जा रहा बड़ा ना? बाबा हाँ सर। गुड। एक बजते भूख लागेला। चला, यूनिवर्सिटी से आ रहा बड़ा? जी हाँ सर। हाँ, वैसे हमनी सब लोग मिल के तिरुपति जाए वाला बानी। तू हमनी संगे चला ना? हम शादी के बाद वहाँ जाइब सर। हाँ, एकरा के कहल जाला कैलकुलेशन। गुड गुड। हाँ, दामोदर की यहाँ कुछ हो रहा बा लागता। तनी गाड़ी रोका। पता ना का आपके बात समझ में नहीं आया। क्या बोल रहा तू? अरे चिल्लाई ना सर, आराम से बात करी। हमरा तरह से कोनो बात दिखे रे के? अगर इज्जत से ना निकलला तो हम पुलिस में कंप्लेन कर दे। कर दी, पुलिस स्टेशन भी देख लिया जाए। दामोदर कौन है ये लड़का? कहता ही बिंदु से प्यार करेला। अगर बिंदु से शादी ना कहनी सर तो सिर्फ भगा हमने के ना ले करेली, वो भी हमने से प्यार करेली। आप पूछ ली। बेटा, प्यार कईल गलत ना होखेला, बाकी शादी खातिर ओकर पिता से पूछल गलत था। ऐसे तू करेला का बेटा? डिग्री कंप्लीट कैले बानी सर। डिग्री? खाली एगो डिग्री में ओकरा के कैसे पलबा? नौकरी ना मिली तो ऑटो चला के पालब सर। अच्छा, ऑटो चला के पलबा। तारा तनिको अंदाजा बा कि अपन बेटी के कैसे बड़ कैले बाड़े? बेस्ट स्कूल और बेस्ट कॉलेज से ओकर एजुकेशन करवले बाड़े। एग्जाम प्रिपरेशन में बेटी के तकलीफ ना होके तो पूरा घर में एसी लगवैले। तू लगवा सकेला का? ऑटो चला के स्प्लिट एसी तो छोड़ा, टेबल फैन भी खरीद सकबा का बेटा? हमने क्यों कर जरूरत नहीं है अंकल। अब ही ऐसा लागत है बेटा। काल जब शादी भइला के बाद तारा मूवी चाहे शॉपिंग खातिर जाए खातिर मन करी तो 100 बार सोचबू। भगवान न करस, बाकी अगर कहीं कुछ हो गई ना तो तू इनके ही घर के तरफ देखबू। बात घुमा के करे की जरूरत नहीं है, सीधा सीधा प्रॉब्लम बताई। तू अपनी बकवास बंद करा। तोहार जात का बा, कहाँ रहेला, ऐसे हमनी के कोनो मतलब नहीं है। तू एकरा खुश रख सकेला कि ना, बस इतने जरूरी बा। बिटिया के शादी खातिर जब हमनी अच्छा लड़का खोजिला ना, तब तारा जैसन लोग अचानक पहुंच जाले, प्यार करीला और बेवकूफ जैसन हक जमावे लगेले। खुद के तो पाल नहीं खे सकत, बाकी बच्चा पैदा करेले, उनके भी तकलीफ देवेले। तारा जैसन की वजह से पूरा जनरेशन खराब हो रहा बा, बर्बाद हो रहा बा। देखा, हमनी के लगी कि हमनी से ज्यादा तू बेटी के खुश रख सकेला ना, तो के लेके भाग जा। हमके कोनो दुख ना होकी, अपन सीना पे हाथ रख के आराम से सूतब। हमके नहीं खेला अगर तू लेवल के बाड़ा, यहाँ से जा सकेला। हमके का करे के बा हम जाने ली। ए जो करे के बा करला। पता ना कहाँ से आ जाले। चिंता मत करा। ठीक बा। देखला ताहार जनरेशन के बाई, बाकी ओकर सोच ताहरा जैसन होत ना, तब ये बात समझ में आई। छोड़ा, तू चला। अनरिया सर, इडियट्स। सब सेट हो गई ना?
तोहार दिल हिम्मत में इतना प्यार बाता का जिंदगी भर तू हमरा साथ रही जाबा। हमनी के लगी कि हमनी से ज्यादा तू बेटी के खुश रख सकेला ना, तो के लेके भाग जा, हमके कोनो दुख ना होगी। अपन सीना पे हाथ रख के आराम से सूता। दिल्ली जेएनयू से प्रोफेसर चटर्जी के फोन आयल रहे। अगर तू उनके अंडर में रह के प्रैक्टिस करबा तो पीएचडी के अलगे क्रेडिबिलिटी मिली। अच्छा, अब तो दिल्ली जाके पीएचडी खत्म करके जॉब के बाद वापस आके शादी करबा। ये सब हमनी के फ्यूचर खातिर ही कर रहल बानी ना। इससे तो तुहार फ्यूचर बनी, हम कहाँ बानी अमन। बस 1 साल पल्लवी, ए बीच हमार शादी कर दे लेता। उससे पहले ही हम आके तहरा के यहाँ से ले जाई पल्लवी। बस समझे की कोशिश करा प्लीज पल्लवी, बस 1 साल। तू नहीं का समझ रहा अमन। पल्लवी हम का भाई दीदी इतना जल्दी में काहे बुलाईनी? जल्दी चला। यह हिया हमार छोटकी बेटी पल्लवी। नमस्ते। अच्छा बतावा पल्लवी, म्यूजिक सुनल, खाना बनावल ऐसन कोनो हॉबी बा तहार? यूट्यूब देख के हर तरह के खाना बनावे सीख ले बाड़ी बाना। हाँ, ठीक बा फिर मिलल जाई। ठीक बा। हाय पल्लवी। अमन, पता बा तू कौन टाइम पर कॉल कैले बाड़ू? अपन फाइनल पेपर सबमिट करे जा रहल बानी। बस कुछ ही दिन में अमन माहेश्वरी पीएचडी। पल्लवी, हमार लाइफ के एम्बिशन पूरा होके जा रहल बा। इतना दिन तक तू हमरा से बात ना कैलू, लेकिन आज कॉल कैलू, बहुत अच्छा लागता पल्लवी। अब का सोच रहल बाड़ू? विश मी ऑल द बेस्ट। ऑल द बेस्ट। थैंक यू सो मच। ठीक बा, सेमिनार के बाद कॉल करता नहीं। हाँ, बहुत बात करे के बा। बाय बाय बाय। एक बार और अमन के कॉल करे के चाहत रहे। अगर बता देती तो आके ले जाए शायद। बाकी फिर फ्यूचर में अगर कहे तोहरा वजह से हमारा करियर स्पॉइल हो गई तो हम ना सह पाए। ये 1 साल हम तहा से दूर कैसे रहनी, ये हम ही जानता नहीं। और अब 1 मिनट भी तारे से दूर। अमन, हम दोनों साथे रहे नहीं किया ही। कल हमके प्रोफेसर मूर्ति जी के फोन आयल रहे। हेलो, हम प्रोफेसर मूर्ति बोल रहल बानी। हाँ सर, बोली। कैसन बानी रहुआ? हम ठीक बानी पल्लवी, तू कैसन बाड़ो?
हमहू ठीक बानी सर। अब अमन कैसन बा? डेफिनेटली अच्छा पोजीशन पे होगी। ना पल्लवी, जब से ओकरा पता चलल बा कि तोहार शादी हो गइल बा, वो डिप्रेशन में बा। कोनो तरह ओकरा समझा कि यूएस भेज देले बानी और जॉब ज्वाइन करवा देले बानी। बाकी वो तोहार ख्याल से बाहर नहीं निकल पा रहल। शराब के आदी हो चुकल बा। वो हमरा से कहलस कि वो तोहरा से मिलल चाहता, लेकिन हम कहनी कि ठीक ना होगी। अभी तो वो ऑफिस भी नहीं जा रहा। 10 दिन में अगर वो प्रोजेक्ट टेक ओवर ना कैलस तो जॉब से निकाल दिया जाए। वही समय हमार कोनो बात नहीं के मान रहा। हम सोचे तानी तोहरा के फोन करके बता दी, शायद वो तोहार बात मान ले। हमार करियर के एगो बेस्ट स्टूडेंट रहे पल्लवी, अब अपन आँख के सामने ही। मने तो हमरा पर हमदर्दी जतावे आइल बाड़ू। ना अमन, हमरा लागल कि तू अब तक हमरा तरह सब कुछ भुला चुकल होगा। सब झूठ। तहार आँख देख के हमरा पूरा सच्चाई के पता चल रहल बा। तहरा का लागता कि हम नहीं जानत? तहरा जैसन का जाने कितना लड़की सब अपन माता पिता खातिर, सोसाइटी खातिर अपन मन मार के जिंदगी जिएली। तहरा एकर जरूरत नहीं है। तहरा साथे हम बानी, बस एक बार बोल दा, बाकी सब हम संभाल लेबा। अमन, हम अरुण के साथे बहुत खुश बानी। हम कैसे समझाई तोहरा के एक साल में वो हमरा के इतना प्यार दिलस कि हम सब कुछ भुला के ओकरा से प्यार करे लगनी। काई तू कहता डू पल्लवी? हमारा आंख में देख के बोला, तू बोला कतहार दिल में हम नहीं खे। नजर काहे नहीं को मिला रहल? नजर मिली तो तहार आंख में आंसू आई यही से। अमन, तोहरा के समझा रहल बानी, तू समझ काहे नहीं कर? काहे आइलो? हम पियले बानी तक का? हमार जॉब चल जाए तक का? हम मर भी जाई तक का? वो सब ना होके यही से आई बानी। उस समय जौन हालत में हम रही, तब हमरा के हमनी के शादी से ज्यादा तोहार करियर ज्यादा जरूरी लागल। यही से शादी करके चल गई नहीं। अब तू उहे करियर के बर्बाद कर रहल बड़ा। ये हमरा से बर्दाश्त नहीं किया हो रहल। तरह से बढ़ के हमरा खातिर कुछ नहीं खे पल्लवी। अगर तू वहां खुश नहीं खुदा, हमारे यहाँ खुश देखेगे कौनो हक नहीं खे पल्लवी। दिन बीते चाहे साल बीते, हम तहार इंतजार करब। अमन, अमन, ओके, अब टाइम हो गया बा पार्टी स्टार्ट करे के लिए। हे अरुण, हमरा गैंग में यू गाइज आर मेड फॉर ईच अदर। हेलो हेलो, इनके बाद हमनी के नंबर आई, यू नो। हाँ यार, ये बात तो बिल्कुल सही है। बिल्कुल सही। लेट्स सेलिब्रेट बड़ी। आई लव यू। पल्लवी, इज एवरीथिंग ओके? पल्लवी, हम आज अमन से मिले गई रही। व्हाट? जब हम तोहरा के अमन के बारे में बतैले रही, तो शादी के बाद तू हमरा के बहुत सपोर्ट कैले रहला। वो हम भुला नहीं खी सकत। प्यार एक से ही शुरू होके एक पे ही खत्म होके वाला चीज ना है। ये बात हम सिर्फ तोहरे से सीख ले बानी। लेकिन अमन के लागता कि हम तोहरा साथे रह के टॉर्चर हो रहल बानी। यही से वो अपन लाइफ के बर्बाद कर रहल बा।
और एकर वजह हम ही बानी सोच के हमके दुख हो रहल बा। हम तोरा साथे बहुत खुश बानी अरुण। ई बात ओकरा के बतावे के पड़ी। ओ अगर देखी तबे पता चली ना। अगर वो एक बार आके देख ली था। अरुण, अमन की हमने 10 दिन खातिर अपन घर बोले ले जा। हमनी के देखला के बाद वो समझ जाए कि वो जौन सोच रहल बा वो गलत बा, तब वो अपन जिंदगी में आगे बढ़ जाए। अब हम यहाँ खुश नहीं कि ये सोच के तू अपन जिंदगी बर्बाद कर रहल बाड़ा ना। तू आजा, आके देखा हम अपन हस्बैंड के साथ खुश बानी कि ना, खुद आके रियलाइज करा। और रियलाइज भइल तब तो तू सब कुछ भुला के अपन जॉब ज्वाइन कर लेबा, नया जिंदगी शुरू करबा। अगर रियलाइज ना भइल तब तहार दिल में हम अभियो बानी तहरा रियलाइज करे पड़ी, और ये हमरा वहां आके देखे पड़ी। देखा पल्लवी, साच तू जाने लो, ऐसे तो खामोश बढ़ो। ठीक बा अमन, लेकिन साच का बा ये तो के यहाँ आयला के बाद ही पता चली। पल्लवी, तारा याद बा तू कहले रहो प्यार में सेकंड चांस ना होखेला, और आज तू ही हमरा के बोला कि चांस दे रहल बाड़ो। तू समझ रहल बाड़ू ना हमरा बात? अब हमार जीत शुरू हो चुकल बा। जीत के पता शुरुआत में ना चलेला, मुकाबला करे के पड़ेला। लेट्स सी। See you. हाय अमन। अरुण। अमन। हाय अमन। अरुण। वॉशरूम कहाँ बा?